जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना सेट नंबर 15 एरोर। तो लगे ओरे नन्दन, एकदा गही उतारा अख़ोर अदि गही कमेंट नू उतारा चिचिके। तो लगे ओरे नन्दन, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। इसन पहला नंबर चिच्चका रई, एड़पा खोटरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, जुदा मन्ना, मंडी ओन्ना, दौ नलख नन्ना, खीस नन्ना। तो पहला नंबर गही उतारा मनो कालो जुदा मन्ना। नीम बही मन्नुन घोख ननके। दूसरा नंबर, अड़खा बाना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, कचकच नन्ना, मंडी ओन्ना, परपंद मन्ना, ओक्का पोल्लना। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो B, मंडी ओन्ना। तीसरा नंबर रई, लाले चुरुखना बई तुर्रा गही माने तेंगा। तो ऑप्शन रई, खिसारना, सिब्बा खारना, अलखना, चीखना। तो तीसरा नंबर गही उतारा मनो कालो B, सिब्बा खारना। चौथा नंबर एरदत, लुंडू लुंडू एरना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, अलखना, चीखना, रूसी मन्ना, खिसारना। तो लुंडू लुंडू एरना बई तुर्रा गही माने एन्दर मनो कालो। तो चौथा नंबर गही उतारा रई खिसारना, D। पाँचवा नंबर, तिस्सा मोखना बई तुर्रा गही एन्दर माने मनो। तो इया ऑप्शन रई, शिकायत मेन्ना, दौ कत्था मेन्ना, डंडी मेन्ना, खीरी मेन्ना। तो पाँचवा नंबर गही उतारा एन्दर मनो कालो। तो पाँचवा नंबर गही उतारा मनो कालो शिकायत मेन्ना। छठा नंबर, पड़गा कुद्दना बई तुर्रा गही माने तेंगा। ऑप्शन रई, दौ कत्था तेंगना, शिकायत नन्ना, अमखी तोखना, नलख मन्ना काना। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो शिकायत नन्ना, B। सतवा नंबर, परता धसना बई तुर्रा गही एन्देर माने मनी तेंगा। तो सतवा नंबर गही ऑप्शन रई, कोहाँ नलख नन्ना और कत्था बीड़ना, अमखी मोखना, पल मोखना। तो इदी गही उतारा मनो कालो, सतवा नंबर गही उतारा मनो कालो A, कोहाँ नलख नन्ना। आगे एरदत नाम आठवाँ नंबर, डहरे नपना बई तुर्रा गही एन्देर माने मनी तेंगा। ऑप्शन रई, फुटानी नन्ना, दौ कत्था, डहरे एकना, परता धसना। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो C, डहरे एकना। नौवाँ नंबर, धौ पाँच नन्ना बई तुर्रा गही माने तेंगा। तो नौवाँ नंबर गही ऑप्शन रई, धुकचुकुरना, पल मोखना, अमखी मोखना, खीरी मेन्ना। तो नौवाँ नंबर गही उतारा मनो कालो धुकचुकुरना, A। 10वाँ नंबर, जिया चोना बई तुर्रा गही एन्देर माने मनी तेंगा। तो ऑप्शन रई, हैकट मन्ना, जिया ओलना, चीखना, किरिया मोखना। तो 10वाँ नंबर गही उतारा मनो कालो A, हैकट मन्ना। 11 नंबर, चरी किचना बई तुर्रा गही एन्देर नामे मनी। ऑप्शन रई, किरिया मोखना, अमखी मोखना, अम्म ओन्ना, असमा मोखना। तो 11 नंबर गही उतारा मनो कालो A, किरिया मोखना। आगे एरदत नाम 12 नंबर, कनी गाय गही जुदम बथान कहुता गही एन्देर माने मनी? ऑप्शन रई, जुदम बथान कमना, गेच्छम ओक्कना, खेड़हाती छिंडरना, गाय गही कनी मन्ना। तो 12 गही उतारा मनो कालो C। Eid मनो कालो खेड़हाती छिंडरना, छिंडरका। 13 नंबर, आलर पेसनर अल्लन, अल्ला पेसई खोलन, कहुता गही माने तेंगा। इदिन नम्है एड़पा तरा भी बुजुर्ग आयो बाबा गर बाच तरतरनर, आलर पेसनर अल्लन, अल्ला पेसई खोलन। तो इदी गही ऑप्शन रई, पड़ी पेसना, अल्ला गही खोला, अल्लन मेखना, अल्लन खेंदना। तो 13 नंबर गही उतारा कमेंट नू चिके, A रई का B रई का C रई का D रई, काहे कि इदिन नम्है एड़पा तरा भी बहुत ज्यादा बाच तरतरनर नम्है आयो बगर। 14 नंबर, चेड्डका अल्ला लम्हा मल धरई, कहुता गही एन्देर माने मनी तेंगा। तो 14 नंबर गही ऑप्शन रई, बेगर मन गही नलख मल मनी, मन मल लगना, खीस नन्ना, धिरबाना। तो 14 नंबर गही उतारा मनो कालो A, बेगर मन गही नलख मल मनी। एन्दराम भी नम टूड़दत बचदत, तो ये मन लगबओत तबे एन्दराम भी मनी। 15 नंबर, पद्दा बेल नेकन बानर। ऑप्शन रई, महतो, नयगसिन बानर, कोटबार, भंडारी। तो पद्दा बेल नेकन बानर। तो 15 नंबर गही उतारा मनो कालो A, महतोसिन बानर पद्दा बेल। 16 नंबर, पद्दा पंच गही बेल मंदस। ऑप्शन रई, कोटबार, पहड़ा बेल, C Mahato, D नयगस। तो 16 नंबर गही उतारा मनो कालो C, Mahato. पद्दा पंच गही बेल महतोस मंदस। 17 नंबर, कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बानर। ऑप्शन रई, अद्दी पद्दा, गवारो पद्दा, खुटकट्टी, नयगा पद्दा। तो 17 नंबर गही उतारा मनो कालो A, अद्दी पद्दा। कुँड़ुख़र गही भुइँहारी पद्दन एन्देर बानर, तो अद्दी पद्दा। 18 नंबर, झारखंड राजी ता राजी पूँप एकदा तली? कमल तली या गुलैची, मुरका पूँप, नौर पूँप। तो इदी गही उतारा मनो कालो, 18 नंबर गही उतारा C, मुरका पूँप। 19 नंबर एरदत, झारखंड राजी नू एवंदा जनजाति रअनर। ऑप्शन रई 30, B रई 31, C रई 32, D रई 33। इदी ती पहले भी एन वीडियो कमचकचकन, तो इदी सवाल उतारा नन्तचकचकन, तो 19 नंबर गही भी कमेंट नू उतारा चिके, और 20 नंबर नाम एरदत, कुँड़ुख़ नू नेकन हुरमी ती पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो इदी ऑप्शन रई इग्नेस कुजूर, बिहारी लकड़ा, C रई राय साहेब बंदीराम उराँव और D जुएल लकड़ा। इसन बाचकी रई कि कुँड़ुख़ नू नेका हुरमी ती पहले पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो इदी गही भी उतारा कमेंट नू चिके। तो इन्ना ता वीडियो इसानुम मुंजदन, और इन्ना तीन गो सवाल एन कमेंट नू चिआ बाचकदन, तो तीनों गही सवाल उतारा कमेंट ननके चिके। वीडियो एरा गे होरमारिन धइन बअदन, दव लग्गो होले लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके और संगेर गुसन भी शेयर ननके चिके। एन्ने वीडियो एन ई चैनल नू साथे रअदन, होरमारिन दव उल्ला।